तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, पंचशील ध्वजाचा, अरहं सम्मा संबुद्धो बुद्धं भगवन्तं अभिवादेमि। साकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो
विद्या विदुरयान देवरूप सुजीव विमल चको गणित घोष गौरवर्ण सुखाय अभय चित्त निर्भय काम सुरत धम्म सुप्रेम विरत राज सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमस्तुति दिव्य प्रभारत्न तू साधु वरदान तू आदि कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्र शासनामती बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न सोजन उद्धारम भगवंत आमचा खरा भक्त राजा चौदार संगरी क्षेत्र जरी काकरी कापला हरिउरी रौद्ररूपा मुक्तिपंथ कोणता बिनस्मृती जाळिका उजाळिला गदिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते आभारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरण भूतासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा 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 बुद्धवंदना इति पिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगत लोक विदुरनुत्तरो पुरुष धम्म सारथी सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवती बुद्धयाव जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच भूताहतिकाच एच भूतानागता पशुपन्नाच भूता वन्दामि सकदा नक्ति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरणम् एतेन सत्यवचन भवतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन देह पादपशुवरुत्तमो बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो भवतु तमः एकिञ्चिरतनलोके विचरति विदापुतु रतनभूत समनाति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे यो सन्निसिनो वरबोधिमूले मानससेन महती जयत्वा सम्बोधि मार्गर्षि अनन्तयानो लोकतं प्रणमामि बुद्धं धम्मवंदना स्वाकातो भगवता धम्मो सन्निधिको अकालिको एपंसिको पनायको पच्चतं वेदितपो विद्यहि धम्मयाव जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मा हतिता च एष धम्मा अनागता पशुपन्ना च धम्मा वन्दामि सकदा नक्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरणम्
संगवंदन सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजिपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संगो एजतं चतारि पुरुषरुगानि अष्टपुरुष पुंगला एष भगवतो सावक संगो आवनीयो पावनीयो रखनीयो अजलियो अनुतरं पुण्यकेतं लोकसाति संगयावजीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच संगाहतीताचो एच संगा अनागता पचुपन्ना च ये संगा वन्दामि सबला नत्ति मे शरणं अय्यं संगो मे शरणं वरणम् एतेन सत्यवचन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देह सङ्गाचातिविरक्तं सङ्गेयो खलितो दोषो सङ्गो भवतु तमः रतनलोके विद्यतिविदाभूतु रतनसङ्ग समनाति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे सङ्गो यो शुद्धो वरदक्षिणीयो सद्रिणीयो सपमलपहिनो गुणेहि समितिपत्तो अनासोतु पनमामि सङ्गम् संकल्प हिमाय धम्मान धम्मपरिपत्या बुद्धं पूजयामि हिमाय धम्मान धम्मपरिपत्या धम्मं पूजयामि हिमाय धम्मान धम्मपरिपत्या संघं पूजयामि अर्धायिमाय प्रतिपत्या जाति जरा मरणं परिमुच्य स्वामि इमेन
पतितं तुर्यं क्षिप्रमेव समिधेतु समे पयन्तु चित्तसङ्कल्पा चन्द्रोरसो यथा आयु आरोग्य सम्पत्ति सर्वसम्पत्तिमेव च चतुर्निर्वाण सम्पत्ति मेनाते समिधेतु साधु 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 भूतं नमामि धम्मं नमामि संघं नमामि। तथागताचा प्रसाद घ्यावे आदर्श भीमाचा बाळा आदर्श भीमाचा बुद्ध धम्म संगम जीवनी प्रश्न महत्वाचा बुद्ध धम्म संगम जीवनी प्रश्न महत्वाचा या मार्गाने चला मंडळी सया गया माया आता सया गया माया प्राणी मात्रावर गया करा हो सागे बुद्ध बोला प्राणी मात्रावर गया करा हो सागे बुद्ध बोला त्रिजणाची सांगड घालू कंठी गळ्यात घालू कंठी गळ्यात भीम बुद्ध कृपेने नांदू सुखी संसारात भीम बुद्ध कृपेने नांदू सुखी संसारात शील पाणी पेऊन घेऊ एक एक बोट पेऊ एक एक बोट दुःखामधुनी मुक्त होविना एक बोट दुःखामधुनी मुक्त होविना एक बोट एक बनूया महिला पुरुष बालक बालिका आता बालक बालिका धम्मध्वज फडकवून घेऊन भाव मार्याचा धम्मध्वज फडकवून घेऊन भाव मार्याचा जय बुद्ध बोला आता जय धम्म बोला जय संघ बोला आता जय भीम बोला प्रसाद घ्यावे सर्व मिळूनी नंतर घ्यावे शील पाणी शीलेच्या पाण्याचा घ्यावे घोट शुद्ध करावे आपल्या मनात तथागत गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वांतर नक्की में